सीमा जेंनानि सायाव गोनांथार खौरां फोसावदों अरुणाचल प्रदेशनि गाहाय मन्थ्रि पेमा खांडुआ। आसाम आरो अरुणाचलनि सीमाया थाबैनो स्रां जागोन। आसाम आरो अरुणाचलनि मन्थ्रिया गोबाव समनिफ्रायनो सीमानि जेंनाखौ लानानै सावरायबोगासिनो दं। बे समाव कमिटि दाखांनानै मोन्नैबो रायजोआ सीमानि जेंनाखौ लानानै रायजो राजाफोरखौ लाफानानै सावरायजागासिनो होननानै फोरमायो। दिनै आसाम अरुणाचल सीमा अरुणाचल प्रदेश रुकसिनाव मिरुजों खुंजानाय सलुं फोरबोआव बाहागो लानो फैनाय अरुणाचल प्रदेशनि गिबि मन्थ्रि पेमा खांडुआ खौरांगिरिनि सिगाङाव गोनांथार खोथा बुंफोरथि होयो। और अभी साथ साथ एक चीज़ ये भी मैं बताना चाहेगा कि अभी क्योंकि ये रुकसिन जो है हमारा अरुणाचल और असम का बॉर्डर में यहाँ पे उपस्थित है और पिछले कई महीनों से ऑनरेबल चीफ मिनिस्टर असम और हम लोग का अरुणाचल का जो टीम है हम लोग बहुत सीरियसली जो एज ओल्ड जो वैक्स इशू है असम अरुणाचल बॉर्डर को उसको हम लोग सोल्व करने में पूरा हम लोग लगा हुआ है। कमेटी का गठन भी हो चुका है और अरुणाचल असम के जितने भी जो हमारा जो डिस्प्यूटेड एरिया है वहाँ में दोनों कम्युनिटी में लोग भी जाके विज़िट करके अभी लोगों से बातचीत का सिलसिला जारी है। कुछ जगह से रिपोर्ट आ गया है, तो जैसे रिपोर्ट आने के बाद में मैं हेमंत जी के साथ में रिपोर्ट को शेयर करके उसका हम लोग फिर आगे जल्द से जल्द इसको हम लोग रिजोल्व करेंगे। थैंक यू। শ্ৰদ্ধাৰ কোকৰাঝাৰবাসী জনগণ, ইয়াৰ দ্বাৰা কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অন্তৰ্গত অঞ্চলত বসবাস কৰা জনগণলৈ এটা জৰুৰী ঘোষণা আগবঢ়োৱা হৈছে। কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ অধীনত প্ৰপাৰ্টি বা হোল্ডিং টেক্সৰ সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কাম পূৰ্ণ গতিত চলি আছে। যিসকলে এতিয়াও সেল্ফ এছেছমেণ্ট বা ৰি এছেছমেণ্টৰ কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰা নাই তেওঁলোকলৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আপোনালোকে অতি সোনকালে অনলাইন যোগে সেল্ফ এছেছমেণ্ট আৰু ৰি এছেছমেণ্টৰ কামসমূহ সমাধান কৰি লওক। তাৰ বাবে আপোনালোকে অনলাইন যোগে প্লে ষ্ট'ৰলৈ গৈ আসাম প্ৰপাৰ্টি টেক্স এপছটো ডাউনলোড কৰি এই এপছৰ দ্বাৰাই আপোনালোকৰ আধৰুৱা কামবোৰ সম্পূৰ্ণ কৰি ল'ব পাৰিব। নতুবা play.google.com/store/apps/ৱেবছাইটৰ জৰিয়তেও আপোনালোকে আপোনালোকৰ কামসমূহ সমাধান কৰিব পাৰিব। যদিহে আপোনাৰ অনলাইন যোগে আধৰুৱা কামবোৰ কৰিবলৈ অসুবিধা পাইছে তেতিয়াহ'লে আপোনালোকে কোকৰাঝাৰ পৌৰসভাৰ কাৰ্যালয়লৈ গৈ ৱাৰ্ড কমিছনাৰৰ পৰা প্ৰয়োজনীয় আবেদন পত্ৰ অৰ্থাৎ ফৰ্মসমূহ সোনকালে সংগ্ৰহ কৰি লওক। বিতংকৈ জানিবলৈ কোকৰাঝাৰ পৌৰসভা কৰ্তৃপক্ষৰ সৈতেও যোগাযোগ কৰিব পাৰিব। ইতিমধ্যে আপোনালোকৰ সহায়ৰ বাবে মেগা কেম্প কাৰ্যসূচী অনুষ্ঠিত কৰি থকা হৈছে। ধন্যবাদ।